हमारी बोली। अर वा ब्राह्मण की कविता ही तै देख लो, उनकी वा जो लक्ष्मण दास वाली कविता ही सुनाई है, उस तै देख लो, बोली ये की ये है, मेरठ में उत्तर प्रदेश तक, ठीक है। हालांकि थोड़े बहुत लहजे तो गाम गेल बदलते हैं, सोनीपत के और करनाल के लहजे में बतेरा फर्क है। तो वो पहला तो जोन सा वो हरियाणा था कि अगर एक चीज और चल रही है, मतलब कितना, मतलब मानसिक स्तर, बौद्धिक स्तर से गिरेंगे लोग, ठीक है। रागणी कंपटीशन चल रहा, उस पर लिखा पाओगा हरियाणा वर्सेस यूपी। बिल्कुल। मतलब इसी तरिया हरियाणा भी इनने पैदा करया था, यूपी भी इनने पैदा करया था, खागड़ लड़वा दिए। हरियाणा वर्सेस यूपी। नहीं, ये तो चलो बाद में क्या करें अलग, ये तो सुचारू रूप से प्रशासनिक कार्य हैं, उनको, उनके चलने के लिए विभाजन तो चलो ठीक है, मतलब अलग-अलग क्षेत्रों में वर्गीकरण ये है वो, लेकिन बोली नहीं बदलदी, कुछ और नहीं बदल्या। हरियाणा वर्सेस उत्तर प्रदेश कर दिया, ऐड़ की बैड़ दादा की ससुराड़, कुछ लेणा देणा नहीं, केवल चार व्यू यूट्यूब खातर। हैं? और नुए के क्या करें, जो यहाँ से कम्युनिटी जा रही है उधर पाकिस्तान, उनमें भी बड़ी समस्याएं हैं अपनी बोली बोलने में, ठीक है। मतलब इस चीज को लेके तो बेसिक समझ एक, मतलब जहां से आनी चाहिए कि इंसान को कभी भी जजमेंटल नहीं होना चाहिए किसी भी दूसरे को लेके। सबसे, मतलब, छोटी सोच में से भी सबसे छोटी सोच का सबसे पहला उदाहरण है कि जो आदमी को जाने पहचाने दो शब्द निकलते ही उसका चरित्र परखने की कोशिश करे। सुधीर देसी भाषा में बोल्या, इन्हें नहीं बेरा क्याहें का। ठीक। और ऐसे ऐसे बिना डिग्री के जज घर गेला कहीं कहीं हो रहे हैं। ठीक कह रहे हो। अर ये जब तक इन्हें बिना डिग्री के जज नहीं सुधरेंगे, तो समस्याएं आएंगी, बिल्कुल। देखो, मैं एक चीज आज, चलो, एक चीज और, आज मान के चलो, कोई साधन संपन्न हो गया, कोई ज्यादा साधन संपन्न हो गया, ठीक है, कोई बहुत ज्यादा हो गया, ठीक है, लेकिन एक चीज और समझनी चाहिए, एक चीज ध्यान रखनी चाहिए, अगर तीन पीढ़ी नहीं तो चार, पांच या छह पीढ़ी पहला भी थारे दादा ने भी बाया हल ए है। बिल्कुल। तो मतलब ये बहुत बड़ी समस्या है इंसान का, एक दूसरे को देख के वर्गीकरण, तू छोटा, मैं बड्डा, तू या बोली। ये पर्टिकुलरली एक दौर था पहले, और इब्बी भी है बहुत जगह, ठीक है, जो पंजाबी समुदाय है, हमको पसंद नहीं करता हमारी भाषा, हमारी बोलने की वजह से। मैं पंजाब एग्रीकल्चर यूनिवर्सिटी में था, जनवरी 2018 से मई 2018 तक। मैं आपस, जानकार थे हमारे, मैं दो लड़कियां बैठी आपस में पंजाबी में बात करने लाग रही, करया जाओ। जो मेरा कलीग था एक, मैं उसके साथ बैठ के हरियाणवी में बात करने लग गया। वो देख के मेरे कहने, "है, है, है।" मैं ब्रेक ले गया। फिर थोड़ी हाण में वह पंजाबी में बात करने लग गया, मैं उसका करके, मैं, "हा, हा, हा, हा।" ने क्या हुआ? भूंडा मुंह कर गई। तूने पंजाबी का इस्तेमाल किया, क्यों किया? अपने विचार इस तक पहुंचाने के लिए। मैं किस तरह टूम दान करूं था, मैं भी तो बतलाऊं था। ठीक बात। मैं मेरी बात पे क्यों हंसी आई? तो ये मतलब कहीं ना कहीं, कहीं ना कहीं मतलब नैतिक शिक्षाओं में जुड़नी चाहिए ये चीज कि इंसान को जजमेंटल नहीं होना चाहिए। पंकज भाई। हाँ जी। सुनील दुजानिया सुण्या होगा कलाकार। हाँ जी। एक चुटकुला सुनाया करदा वो। एक अंग्रेज न्यू बोल्या, मन्ने यहीं रहना है और मन्ने हरियाणवी भाषा सीखनी है। तो उसने काफी प्रयास किए, काफी प्रयास किए सीखने के। तो न्यू बोल्या, भाई, मैंने सारी बात सीख ली, बोलना सीख लिया, ताऊ कहना सीख लिया, चाचा कहना सीख लिया। उस अंग्रेज ने बोल्या, मैं परवट हो गया। और वो देसी छोरा था तेरे बरगा, वो न्यू बोल्या, "भाई तू फरवट ना होया है, रहण दे।" बोल्या, "ना, मैं फरवट हो।" आजा, बाल, के करे सुधीर? कुछ नहीं जी। नहीं, मेरे कान ध्यान दो भाई, जब बोल्या था। हाँ, नहीं, आपके में ध्यान है जी मेरे। हाँ। बोलो। हाँ, वो अंग्रेज न्यू बोल्या, "भाई, मैं हो गया फरवट। और मैं चाल्या, ये कोई कसर हो तो बता दे।" बोल्या, "ना, तू फरवट ना होया है।" बैठे बैठे उड़ै साल होया दी, हाथ गारा की, उसकी लिपी हुई कच्ची साल है। और उड़ै बालक पड़े थे। वो न्यू बोल्या कि भाई चल तेरी परीक्षा लेता हूँ। एक बालक पड़ा था, काली स्याही की दवात थी, वा न्यू की न्यू खंडा दी उस पे। अंग्रेज ती बोल्या, "बता भाई, इसने के कहेगा?" उसने इंक आंक कही, फिर स्याही भी कह दी, उड़ेल दी भी कह दी, स्याही खंडगी भी कह दी, आड़ै ती भी पहुंच गया वो। न्यू बोल्या, "ना भाई, म्हारी हरियाणवी भाषा या नहीं है।" न्यू बोल्या, "और इस तै आगे कित ले जाएगा, स्याही खंडा दी।" न्यू बोल्या, "ना।" इतने में उसका बाबू आ गया बाहर तै। उसका बाबू न्यू बोल्या, "या किसकी बेबे को डीर है?" न्यू बोल्या, "देख, या भाषा तो ना आवे थी।" अच्छा, ये भी इस चीज को समझो, कई शब्द लोप हो गए भाई साहब। बीड़ा बांध दिया, आपां के यूज करा दे, घणा कोई तंग कर दे, घर के तंग कर दे, बोला भाई घणा बीड़ा बांध रखा है। बीड़ा बांध दिया। शायद आपने ना सुने हो। हाँ, गलगा, गलगा गिलास। मास्टर सतबीर भी कह दिया था, भाई गलगा लोग हो गया, किमे समझ ले। हाँ, और बहुत से शब्द हैं। आ जाए याद। तो भाई साहब, हरियाणवी भाषा तो बहुत आनंदित है, बहुत ही आनंदित है। बिल्कुल। और उसमें जो लक्ष्मी चंद जी ने कहा है एक जगह, "मैं गाली प्रेम की 1000 दूं, बेला और बीना में।" बिल्कुल। हाँ, हाँ। ये जीवती रही तै कदे फेर मिलेंगी। हाँ। आ उरे सी ने तन्ने पुचकार दूं। जी। मैं गाली प्रेम की 1000 दूं। यहाँ इस शास्त्र से आप मूल्यांकन कीजिए। गाली की इजाजत है हरियाणा में, और गाली को ये बुरा मानते हैं, पर वह प्रेम की गाली होनी चाहिए, प्रेम की। बिल्कुल, बिल्कुल। ठीक बात। बहुत ही अच्छे उदाहरण आए हैं जी। और ये जो बाद वाली चर्चा थी, स्पेशली इसमें, एक बात जो पहले आपके कमेंट लिए थे जी भ्राताश्री, आपने बोला था कि भाई म्हारे कंध्या पे यो भार है, तो जो दर्शक हैं वो यूं ना मान के चलियो अक भाई हमने ठेका ले लिया है इस चीज का। हाँ, मैं, कईयां का ईगो हर्ट हो जाए। हाँ, तो यहाँ भाव कवि के ये थे कि भाई जो भी देख रहा है ना, उस्से के कंधे पे है वो। हाँ। अपने अपने विचार से, अपने अपने विचार से, अपने अपने क्षेत्र में जो भी, कोई भी और कुछ भी कर सके है इसके योगदान में, ये उनके कंधों की बात है। कदे कोई न्यू मान जा अक भाई ये तीन हैं बैठे हैं आज, अर इन्ने ठेका ले लिया सारा, ये करेंगे जो भी करेंगे। सब अपने अपने तरीके से, अपने अपने क्षेत्र में प्रयास करो जी, जो भी कोई भी कुछ भी कर सके इस अपनी। भाइयो, सुधीर भाई शब्दों का जाल पहना के अहंकार से बचना चाहते हैं, और यो अहंकार मेरे अंदर है। कहता कि मैं कर लो, मैं पूरा हरियाणा ने कहूँ हूँ, कहता कि मैं कर लो, ना तो इस बूढ़ा आदमी ने हथियार ठाणे पड़ेंगे। आराम कराए भाई। और स्वाभिमान और कॉन्फिडेंस इतना जबरदस्त है मेरा, पब्लिक को पता है मैं कुछ कर दूंगा, इसमें करना है, मैंने सब कुछ करना है। नहीं, वो तो जी देखो, अब तो आप ही के आशीर्वाद से उस दिशा में हम चल रहे हैं। और मैं तो देखो हमेशा से यही बोलते आया कि कल जो है वो भविष्य के गर्भ में है, जो आज है, आपसे ही सीखा है ये मंत्र भी, जो आज है बस ये पल है, इसमें जीने का हम प्रयास कर रहे हैं। और इस पर जो आज ये चर्चा संपन्न हुई है, मेरे हिसाब से बड़े सारे लोगों की ये आँख खोलेगा और लोग इससे सीख भी लेंगे। सुधीर भाई, जी। इस दिशा में बहुत लोगों ने पहले प्रयास कर चुके हैं। हाँ जी, बिल्कुल। सक्सेस भी हुए हैं। मासूम शर्मा ने गाने काढ़े, रागनी इधर आई डीजे पे, कईयां ने और आई, दिलेर खरकिया की आई, बहुत लोगों की आई है। बट लेकिन एक चीज कहना चाहूंगा, एक चीज, इंसान को फिर चरित्र पहचानना पड़ेगा, ठीक है। थोड़ा उदाहरण उल्टा पुल्टा हो सकता है, ठीक है। अगर मेरे को रोहिला साहब कल वेश्यालय के पास से गुजरते देखें, तो मैं इनसे नफरत करने लग जाऊं। लेकिन वहां से आते रोहिला साहब ने मेरे को चरित्र के ऊपर 1.5 घंटे का बड़ा बढ़िया भाषण दिया, तो रोहिला साहब मेरे आदर्श हो जाएं। तो ये दोहरा जामा पहनने वाला काम, ये सबसे गलत है, बहुत ज्यादा, ठीक है। एक गाना तो काढ़ दिया, बोल्या, "खरबूजे सी तेरी जवानी हो री सै कती पाटण नै।" ठीक, नो जिन खरबूजां नै तू कह रहा है, नो वे थारे घर की जनानियां में कोनी के? ठीक, ये तो प्रकृति ने शरीर बनाया है, शरीर की संरचना बनाई है, ठीक है। हर एक संरचना का उसका मतलब बायोलॉजिकल रोल है। बिल्कुल है जी, ये तो बिल्कुल है, ये नेचुरल है। बिल्कुल, पूर्ण रूप से प्राकृतिक है ये तो। बिल्कुल। ठीक है। हाँ, फेर के अगर 2 साल पाछे जब घणा गंद खिंड लिया, ठीक है, अपना पहला तो चौड़े में लोट मारी, फिर वो सूर घणा धस गया, फिर एक समझदार सा था, उसने अपना बुरश गेल रगड़ा ला के फिर काचा काढ़ दिया अपना। फिर वो आ गई, "कबीरां आला चाल चलण ना, या बात एक खोटी देखी, हाथ के मां माला साधु बाणे के मां लोटी देखी।" तो मनुष्य का स्टैंड कहाँ है? ठीक, ये दोहरे मापदंड हर चीज में, ये खटान आले नहीं है। ठीक, कै तो खरबूजे आली जवानी नै पड़वा ले, ठीक है, कै फिर बीरां आला चाल, कै फिर मीराबाई पे आ जा। नहीं, मीराबाई नाम आते ही, ठीक है, भक्ति रस से भावनाएं ओतप्रोत हो जाती हैं। बिल्कुल जी। ठीक है, और इस रागणी की जो वीडियो थी, उसमें इतना अंग प्रदर्शन है, बहुत ज्यादा, या बाद में हटवाणी पड़ी। यूट्यूब पर कईयां ने डाल रखी है, अभी भी देख लियो बेशक। ठीक है, मतलब ये देश, मतलब इनकी सोच जा कहाँ रही है? पहले तो अपनी अश्लीलता को ढकने के लिए भक्ति पा के चार रागणी सीधी काढ़ी डीजे खातर, फिर पांचवी रागणी पे भक्ति तो ठाई, लेकिन भक्ति में अश्लीलता घुसेड़ दी। एक फील्ड तो अछूता और कति सुच्चा छोड़ दो किसी खातर। मतलब एक चीज और के कहा करें, या सारी चीज हमने के कहा करें, या रागणी सुणी, "बीरां आला चाल चलण ना, या बात एक खोटी देखी, हाथ के मां माला साधु, बाणे के मां लोटी देखी।" इब इन तै पूछो, थारे गांव में कितनी औरतें तो साध्वी हैं? और जो रूप थामने दिखा रख्या साध्वी का उस जगह, ठीक है, आधी कमर, फलाणा धकड़ा, पता नहीं के, क्या आपके गांव की साध्वियां ऐसे रहती हैं? जब आप उन साध्वियों के पास जाते हो, ठीक है, उनके चरणों की तरफ देखते हो या कहीं और देखते हो? विषय इतना गंभीर कि भक्ति रस आते ही जहां भी आ जाता है, ठीक है, हम मतलब नतमस्तक हो जाते हैं। बिल्कुल, वो भाव का विषय है ये। हाँ, हाँ, उसमें अश्लीलता कहाँ तक जायज है, कहाँ तक जस्टिफाइड, सोच समझना आप। रोहिला साहब, इसके पीछे का वो नहीं कह रहा मैं, बीड़े वाली बात नहीं कह रहा, ये इनकी मौका परस्ती और अपॉर्चुनिस्टिक है, ये सारे के सारे बहुत ज्यादा स्वार्थी हैं। ठीक है, एक गाना पड़ा, कसूती झाड़ पड़ा है, अश्लील गाना आया, नो डाउट चढ़ता है, मतलब किसी ने तो सुणन ते ही सुण्या, आपने नू सुणन ते ही सुण्या कि इसमें बोल के के ला रखे हैं, देखें तो एक बार। ठीक है, ठीक है, फिर ये मतलब आलोचनाओं का शिकार हो जाते हैं, फिर ये थोड़ा सभ्य गायन पे आते हैं। ठीक है, फिर सभ्य गायन के साथ साथ वो भीतरले के कीटाणु, वो तो ना मरते। फिर उसके का अगर मतलब इतनी सांस्कृतिक धरोहर, इतनी सभ्य चीजों में फिर तो एक गंद घुसेड़ना शुरू कर दिया। हाँ, एक वो कहावत नहीं है। हाँ, कौन, मतलब मीराबाई का नाम आते ही कौन ऐसा नीच होगा जो उसके शरीर के बारे में सोचने लगे? और वीडियो में वो दिखा दिया नू का नू। एक बार वो नहांदी दिखा रखी है, फलाना धिकड़ा, ठीक है, तो ये चीज पहचाननी पड़ेगी, ये दोगले लोग कहीं हैं। एक वो कहावत नहीं है जी, हाँ, एक बात मैं बोलूंगा। एक वो कहावत है, न्यू कह, बोले, पीर मन्ने उसा ए बना दे। या आड़े फिट हो। हाँ जी, आप कुछ कह रहे थे जी। घी, भाई साहब, घी भी सब कै, देसी घी भी सब कै हजम नहीं होता, आणा भी उठ के डालडे पै पड़ा। जी, भ्राताश्री। हाँ जी। भाइयो, मन्ने तो प्रेम है आपसे भी, आपकी बातों से भी, जी। पंकज भाई की बातों से भी, पंकज से भी। और जो ये गंदा कर रहे हैं, इन पर दया आवे है। जी। दया आवे है कि भगवान इनने कब सुधारेगा। जी। अब जहां से मैंने छोड़ी थी ना बात, मैंने वहां से छोड़ी थी, 1 मिनट में निपटा देता हूँ। जी। कि वो प्रयास जो हम करने जा रहे हैं खुल्लम खुल्ला बता के, जी। इधर कन्वर्ट करना है रागनियों को गानों में, मतलब म्यूजिक चेंज करना है, रागनी की रहेगी। जी। बोल वो रखने हैं, बाकी बदल देंगे, बाकी तर्ज वर्ज बदल सकती है। जी। तो मैंने उदाहरण, मैंने ये कहा था कि भाई मासूम शर्मा ने, दिलेर खरकिया ने और बहुत से भाइयों ने प्रयास किया है। ऐसा नहीं कि हम पहली बार कर रहे हैं, बट जी। वह बात आ गई, वो प्रोफेशनल हैं, उन्होंने काउंटिंग कर ली, मैंने दो बना दिए, चार बना दिए, हमने तो 1000 बनाने हैं, 1000। हमने काउंटिंग नहीं करनी, हम प्रोफेशनल नहीं है, नहीं उन लोगों की तरफ लखाना है। वहां तो एक चीज और भी तो है ना जी। कोई एक प्रोजेक्ट ले लिया कि भाई यू करना है, उस पे पहले विचार ये करया जाएगा, उनकी कह रहा हूं मैं, प्रोफेशनल लोगों की, कि भाई इसमें कैसी तड़क फड़क, कैसा तड़का इसके अंदर लगाया जाए ताकि मैक्सिमम लोग इसको देखें। समझ रहे हो? हमारा और तो मेरी तो जब से वीडियो, मैं तो जब से वीडियो डालने लगा हूं ना, पहली वर्डिंग ये है, मत देखो। मत देखो, मत देखो। वो रमेश कलावड़ी वाली बात, बोले, 100 रुपए फलाने ने दिए, ये 100 रुपए फलाने दिकड़े गाम तै, ये 200 रुपए फलाने दिकड़े गाम तै। अरे ये घणे पीसे भाई मैं नहीं बोल्या करता, जिसका जी करे दे जाओ ना, जरूरत ना है। ठीक बात। तो ये रुपये देखना, रुपये तो हैं, देखने वाले रुपये तो दे हैं। बिल्कुल, बिल्कुल। सुधीर भाई, आप बात पूरी कीजिए। सुधीर भाई की बात काट दी आपने। हाँ जी। काटी तो मन्ने थी, पर नाम आपका लिया। तो ये था जी। अब ये तो पूरी कैलकुलेशन करके चल रहा उस चीज पे भाई, सिनेमैटिक कैसी रहेगी इसकी, इसके अंदर म्यूजिक प्रोडक्शन जो कर रहा है बंदा, वो ये देखेगा कि भाई मैं क्या विशेष तड़का इसमें लगाऊं अपनी तरफ से, ताकि ये ज्यादा लोगों को आकर्षित करे। ये नहीं कि भाई इसमें से कोई बंदा कुछ लेके उठे या ये चीज सही दिशा में जावे, नहीं। बस मतलब ये है कि सस्ती पब्लिसिटी हमारी कैसे हो जाए। सुधीर भाई की सारी बात का सार एक बात में, इनने तो घर चलाण ते गोबर भी खाणा पड़ेगा, पर थारी मजबूरी ना है। इसने, पंकज जी ने न्यू और समझा दे, या बात काटा नहीं का। ना, कटदा कुछ नहीं है जी इसमें तो। बस सारी न्यू की न्यू डलेगी है। चाहे दो भागा में करके नहीं पड़ो, क्योंकि चर्चा बड़ी हो गई है। हाँ जी। है ना? तो अब इसको कंक्लूड कर लें जी। जी। सारी बात आ गई है, जो हमारे मन के जो भाव थे, वो हर एंगल से प्रकट हो गए हैं, जहां तक मेरा मानना है इस चर्चा में। बाकी जो रह जाएंगे, वो आगे फेर कुआं ले लेंगे। और ये जो प्रयास की बात है जी, मैं एक बार फिर, कई बार पहले भी कहते आए, एक बार फिर कह रहे हैं कि भाई, बिना किसी, जो ना लाग लपेट के, जो असली चीज है, उसके बचाने के लिए जिसके पास जो मसाला है, अपने हिस्से का काम वो कर लो। उसमें देर होने लग रही है, लेकिन आज भी पछेत नहीं हुई है। जब जागो तभी सवेरा। आज अगर संभाला लेगी तो भी वो चीज न्यू की न्यू आन खड़ी होगी, कोई खास बड़ी बात नहीं हुई है। लेकिन और लेट करेंगे तो कुछ ना कुछ घटता ही जाओगा, उसमें बढ़ेगा नहीं। और मैं हमारे दोनों जो महानुभाव आज हमारे साथ जुड़े हैं, हमारे हर एक विषय के एक्सपर्ट हमारे साथ बैठे थे, तो भ्राताश्री और डॉक्टर पंकज शर्मा, आप सबको और परमात्मा बल दे और ऐसे ही विचार लोगों के विकार दूर करने के लिए ये आपके श्रीमुख से प्रकट होते रहें। इतना समय दिया, इसके लिए मैं धन्यवादी हूँ। और दर्शकों को राम राम, सत श्री अकाल।